तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी, आप सबो झन पूछत रथो मोला कि यूट्यूब में कॉमेडी वीडियो काबर नहीं आथे, और साथ ही कमेंट आत रथे कि फिल्म लाइन में जाके आप कॉमेडी करे भुला गे हो करके। ऐसे बात नहीं है संगवारी हो। संगवारी हो, मैं आप सबो झन बर ही मेहनत करत हूँ, आप सबो झन ला हंसाए बर ही काम करत हूँ। संगवारी हो, मोर एक ठो सपना रहिस हे कि आप मन मोला जानथो तो कॉमेडी के नाम से जानथो, और मैं वो चीज ला यूट्यूब, टिकटॉक में तो दिखातेच रहे हूँ, लेकिन साथ ही मोला अवसर मिलत हे, आप सबो झन का मया दुलार आशीर्वाद मिलत हे, तो ओला मैं बड़े पर्दा में काबर नहीं ले जाहूँ करके। तो मोर सपना आज साकार हो गए हे और एक फिल्म बनाए हूँ जेकर नाम है हंडा, भैरा कका, फूफू और छत्तीसगढ़ के तमाम कलाकार ला लेके बनाए हूँ। बहुत सुग्घर बने हे फिल्म हा और एक एक फ्रेम ला बचा के रखे हूँ आप सबो झन ला हंसाए गुदगुदाए बर। तो बिल्कुल आशीर्वाद दू। और संगवारी हो, हंडा फिल्म के पहली गाना आगे फूफू भैरा कका के, तो बिल्कुल जाहू। और मोर यूट्यूब चैनल सीजी वाइन्स में आगे हंडा के पहली गाना हा, ये गोरी वो गोरी करके। तो जाओ, मया दुलार दो, आशीर्वाद दो। और संगवारी हो, बहुत जल्दी मैं फिर अपन यूट्यूब चैनल में एक्टिव रहूँ। अभी तो एक दो ठो फिल्म